इब्रियो 10:36 च बाइबल गलांदी ऐ, चलो उस पर नजर पाओ। कि'यां कि तुं'दे गी सब्र करना जरूरी ऐ ताकि ईश्वर दी पूजा गी पूरी करी सको। तुस प्रतिज्ञा दा फल पाओ। ईश्वर दी इच्छा कुसै दे लेई बी होई सकदी ऐ, ना कि उं'दे लेई जिन्ना कि वादे कीते गे हन, बल्कि उं'दे लेई जेह्ड़े ईश्वर दे कहे उप्पर करदे हन, ताकि उ'नें गी प्रतिज्ञा दा फल हासल होए। यशायाह च गलाया गेआ ऐ, त्यार ते आज्ञाकारी धरती गी वस्सा खाएगा। खैर, अस सारे त्यार आं, पर क्या आज्ञाकारी आं? पैह्ले तुं'दे गी प्रतिज्ञा दे बारे च जानना होग, फिर तुं'दे गी आज्ञाकारी बनना होग ते ईश्वर दा गलाया मन्नना पौग। जेह्ड़ा जानदे ओ, करना होग। केह् तुं'दे गी किश दस्सी सकदी आं? एह् इक भारी जिम्मेदारी ऐ वचन दे प्रति जेह्ड़ी तुस सुनदे ओ। जे तुस सच च ईश्वर गी नेईं मन्नना चांह्दे ओ, ते तुं'दे गी घरै बेही रैह्ना चाहिदा ऐ, ना किश सिक्खना चाहिदा ऐ। कि'यां कि हर बारी टीवी आन करगे, ते कोई ना कोई सच्च दा उपदेश दिंदा मिलगा। एह् तुं'दे मनोरंजन लेई नेईं ऐ, अस कोई शो नेईं करै करदे आं। बहुते सारे जीवन रक्षक, जीवन प्रवर्तक सिद्धांत हन। पवित्र आत्मा बिनती करै करदी ऐ तुं'दे अंगे ईश्वर दी मर्जी कन्नै। मैं अपने मुड़े गी मरने गी भेजेआ ताकि तुसें गी जीवन मिली सके। चोर खाली मारने, चुराने, नष्ट करने आंदा ऐ। यीशु ने गलाया ऐ, मैं आया ताकि तुस जीवन दा नंद लेई सको, इन्ना भरपूर कि ओह् छलकने लग्गे। नेईं तां अस परेशान होई जांगे कि हर प्रकार दी मूर्खतापूर्ण गल्लां तो जिस च शैतान परेशान करने आंदा ऐ। असां दे जीवन दा मकसद ईश्वर दे हुक्म मन्नना होना चाहिदा ऐ। यीशु ने गलाया, मेरा खाना, मेरा पोषण ईश्वर दी इच्छा पूर्ति ऐ। मिगी भुक्खा रैह्न तो रोकदा ऐ। ओह् शरीरी भुक्ख दे बारे च नेईं सोचा दे हे, ओह् गल्ल करा दे हे हर बार किज पाने दी, हमेशा किज ना किज दिक्खने दी, कदी संतुष्ट नेईं हुंदे हन। भले किज बी हुंदा रेह् असां दे जीवना च, उन्हां ने आखेआ, मेरा पोषण जेह्ड़ा मिगी खुराक ते समग्री दिंदा ऐ ताकि पूरा करी सकां पिता दी इच्छा। मैं दस्से करदी आं, विश्राम दी सब तो बेहतर अवस्था ऐ कि दिन दे आखिर च बेही जाना तो अपनी क्षमता दे मुताबिक जानना कि तुसां कोई होर कीता ऐ जेह्ड़ा ईश्वर ने उस दिन करन लेई गलाया हा। प्रभु जानदे हन। कि अस भुल्लां करदे आं ते पछताने आस्तै ईश्वर दा शुक्रिया अदा करदे आं। खुशी दी गल्ल ऐ कि अस पश्चाताप करी सकदे आं जिसलै अस पाप करदे आं ते भुल्लां, पर मिगी यकीन ऐ कि एह् अस जानी बुज्झी के नेईं करदे। ते तुस जानदे ओ, मेरा मतलब एह् निं ऐ कि कुसै तरह दा शर्मनाक जां गलत तरीका ऐ, लेकिन जिसलै लोकी छुट्टी लैंदे हन, ओह् आंदे हन जि'यां ओह् बहुते लोकां गी हत्थ चुक्की के गलांदे हन, सुनेआ ऐ कि ओह् जानदे हन कि उं'दे जीवन च अवज्ञा ऐ। इस कन्नै मिगी इक चीज दा पता चलदा ऐ कि अस समझी निं करै करदे कि ईश्वर हन। अस निं समझी पा दे कि ईश्वर दा श्रद्धायुक्त डर ते श्रद्धायुक्त आदर। असेंगी ईश्वर तो भै निं खाना चाहिदा ऐ, पर एह् इक सम्मानजनक प्रकार दा डर ऐ। मैं कदें किश पान दे लेई नेईं करदी, ते मैं बक्खरियां चीजां करदी आं, इस उम्मीद च कि उन्हां कन्नै मेरे जीवन च ईश्वर दे आशीषां दा प्रवेश होए। उस्सै च तुं'दे गी शुरू करना ऐ, शुरू करना ऐ, लेकिन अस उस मकाम उप्पर पुज्जी जंदे आं जित्थै अस खाली ईश्वर दी आज्ञा मनदे आं, कि'यां कि अस उस कन्नै प्रेम करदे आं, अस सराहना करदे आं जेह्ड़ा उसने कीता ऐ असां दे जीवन च। नमां नियम गलांदा ऐ, ईश्वर दा प्रेम असां गी बाध्य करदा ऐ। ईश्वर दा प्रेम आत्म नियंत्रण संचालित करने दा कारण बनदा ऐ। ते उन्हां चीजां गी करन दे कन्नै रोकदा ऐ जेह्ड़ा अस करना चांह्दे हन। मैं हर चीज नेईं गलाई सकदी, ना ही गलाना चांह्दी आं, कि'यां कि मैं ईश्वर कन्नै प्रेम करदी आं। मैं कृतज्ञ नेईं होई सकदी ते ना ही प्रकट करी सकदी आं, कि'यां कि ईश्वर दे दिलै गी बी चोट पुजदी ऐ। इस कन्नै मेरे जीवन च योजना उप्पर चोट पुजदी ऐ, मेरे जीवन दे अभिषेक उप्पर चोट पुजदी ऐ। इस कन्नै मेरी सेवकाई उप्पर असर होंगा जेह्ड़ी उसने मिगी दित्ती ऐ। एह् मेरी शिक्षा गी प्रभावित करगा। मैं एहो जेहा सिलसिला सैह्न नेईं करी सकदी। मैं गुस्से च रैह्ने दी विलासता सैह्न नेईं करी सकदी। मैं एह् नेईं करी सकदी। दूसरे शोर उप्पर इक महान बलिदान ऐ। मिगी ओह् कम्म खत्म करना ऐ जेह्ड़ा उसने मिगी सौंपेआ ऐ। यीशु ने गलाया ऐ, जे मिगी प्रेम ऐ, मेरी आज्ञा मनगे। इस करियै उपासना च अस जो चाहे गाई सकदे आं, पर अस ईश्वर गी किन्ना चांह्दे हन, ओह् प्रकट हुंदा ऐ अस किन्ना करदे हन। जेह्ड़ा उसने असेंगी करन लेई गलाया ऐ। सुनो, मिगी याद ऐ किन्ना औखा होंग मेरे लेई खाल्ली डेव कन्नै गल्ल करना, जिसने मिगी दीवाना करी दित्ता हा। ते अस शुरुआती दिनां च ईश्वर गलांदे हन, "जाओ ते उस कन्नै गल्ल करो, जाओ ते उसने गल्ल करो।" में अजें निं करगी, पैह्लें ओह् गल्ल करे, "जाओ ते उसने गल्ल करो, जाओ ते उसने गल्ल करो, तुं'दे की खेद ऐ?" में उसने निं गलांगी, पैह्लें ओह् गलांगा मेरे कन्नै। एह् बचपना ऐ, मूर्खता ऐ, बेकार ऐ गल्ल उप्पर। मिगी बाइबल च कोई एहो जेहा शास्त्र वचन निं लब्भा जेह्ड़ा गलांदा होए, "माफी मंगो अपनी मूर्खता पर, हुन तुं'दी बारी ऐ।" हले तक ओह् मिगी निं लब्भा। जानदे ओ, सब तो परिपक्व ईसाई पैह्ले हमेशा ओही करदा ऐ जेह्ड़ा स्हेई ऐ। खाल्ली बेही के इंतजार मत करो कि कोई दूआ स्हेई करे। मत सोचो कि तुस गलत करी सकदे ओ, कि'यां कि जिन्ना गी तुस जानदे ओ, सब गलत करा दे हन। तुस जिन्ना गी जानदे ओ, उन्ना दे पासै तुस जवाब देने जाए करदे ओ। अस सारे व्यक्तिगत रूप कन्नै ईश्वर दे सामने खलोई के अपने जीवन दा लेखा दिंगे। खैर, हर कोई एहो जेहा करदा ऐ। हर कोई उस फिल्म गी दिखदा ऐ। हर कोई एहो जेहा करदा ऐ, पर तुस हर कोई नेईं ओ। तुसां ईश्वर कोलों अपनी किस्मत मंगी ऐ। तुस चांह्दे ओ कि नेईं? तुस चांह्दे ओ कि नेईं? सभोपदेशक 12:13, ठीक। हुन इसी लिखेआ ऐ, सुलेमान ने एहो जेहा बंदा जिसने ईश्वर तो बुद्धिमानी दे बारे च पुच्छेआ, जेह्ड़ा दुएं तो ज्यादा बुद्धिमान हा, मूर्ख साबित होया, जेह्ड़ा कि बड़ा ही दिलचस्प मामला ऐ। परेशानी इक भाग ऐ उसदी बुद्धिमानी। जिसलै ओह् कम्म करे करदा हा, उसदे जीवन च जबरदस्त चकाने आह्ली समृद्धि ले आया। जानदे ओ, बाइबल गलांदी ऐ, बुद्धिमान ज्ञान गी धन, अनुग्रह ते सम्मान। ते फिरी उसदे कोल इन्ना होई गेआ कि उसने उसी स्वार्थी, आत्म केंद्रित ते उसदे जरिए ईश्वर दी सेवा करन दे बजाए अपने आप गी बनाने च लग्गी गेआ। ते उसने केहा, "में अपने लेई घर बनाया ऐ, हर चीज मेरे लेई ऐ, अपने लेई, मेरे अपने लेई।" जे तुस समोपदेशक पढ़ो ते फिर ओह् लग्गी गेआ कि किन्नी औरतां रक्खनियां ऐ। मेरा मतलब, ओह्दे कोल हर इक ओह् चीज ही जेह्ड़ी होनी चाहिदी ही, पर फिर बी ओह् दुखी हा। ते में चांह्दी ही कि तुस समोपदेशक दे आखरी अध्याय गी पढ़ो, बिल्कुल आखरी आयत उप्पर, ते दिक्खो कि ओह् केह् गलांदा ऐ अपने जीवन दे बारे च। सब किश सुनेआ गेआ ऐ। ते आखर दी गल्ल एह् ऐ कि ईश्वर दा भै मान ते ओह्दी उपासना कर, जानो कि ओह् केह् ऐ, ते उं'दियां आज्ञा दा पालन कर, कि'यां कि मनुक्ख दा संपूर्ण फर्ज एही ऐ। ओह्दे निर्माण दा मूल मकसद ही एही ऐ। ईश्वर दे इंतजाम दा मकसद, सारे चरित्रां दी जड़, सारी खुशियां दी आधारशिला, सारियां असंगत हालातां दे शर्तां दा समायोजन, सूर्य दे अंतर्गत ते मनुक्ख दा संपूर्ण फर्ज। हुन थोह्ड़ा पिच्छे जाइयै ते फिरी शुरुआत करदे आं, कि'यां कि में इस उप्पर थोह्ड़ा होर हौले जाना चांह्दी आं। में चांह्दी आं कि तुस इसी पाओ। ओह् गलांदा ऐ, हर कोशिश दे बाद एही हुंदा ऐ, आखिर ईश्वर दा डर मान ते उसदी आज्ञा दा पालन कर, कि'यां कि एह्दे मकसद लेई ही तेरी रचना कीती गेई ऐ। असां दी रचना ईश्वर दी महिमा दे लेई कीती गेई ऐ, खाली भजन गाई के नेईं, बल्कि उसदी इच्छा पूरी करी के। बाइबल गलांदी ऐ कि असां गी उसदी उपासना भावना ते सच्चाई तो करनी चाहिदी ऐ। ईश्वर दी उस पर नजर ऐ जेह्ड़े उं'दी उपासना पवित्रता ते सच्चाई कन्नै करदे हन। ते मेरे लेई उसदी खोज केई साल्लां पैह्ले में शुरू कीती ही। इसदा केह् मतलब ऐ? इसदा मतलब एह् निं ऐ कि ईश्वर दी उपासना च उप्पर स्क्रीन उप्पर लिखे होए वचनां गी दिक्खी करां। अस ईश्वर दी उपासना पूरे जीवन दे हर फैसले दे कन्नै अस करदे आं। अस जो किश करदे आं, सार्वजनिक रूप तो, भले ही ओह् ग्रासरी शाप हो, मेरा मतलब ऐ, क्या तुं'दे गी सच लगदा ऐ कि अस ईश्वर दी उपासना करे करदे आं? जे तुस अपनी ग्रोसरी कार्ट कुसै दी नमीं कार दे सामने खड़ी कर दिंदे ओ, बिना परवाह कीते कि उस पर स्क्रैच पेई जांग, कन्नै तुस बिना इसदी परवाह कीते कि अपना राशन कार्ड कुसै दी नमीं कार दे सामने छड़ी दिंदे ओ, बिना एह् परवाह कीते कि उस पर स्क्रैच पेई जांग। खैर, सारे लोकी बाहर रवाना हो जाए। तुस कोई बाकी लोकी नेईं ओ, ईश्वर दे बच्चे ओ, इक राजा दे बच्चे ओ, यीशु मसीह कन्नै इक संयुक्त वारिस। तुस होर कोई नेईं ओ। ते अस सारी दुनिया च इस करी गै आं कि लोकां गी जीने दा रस्ता दस्सी सकिए, ना कि उं'दी तरह रौह्ना, बल्कि उदाहरण दे जरिए उन्हां गी रस्ता दस्सिए। आमीन। में इक दुकान च गेई ते दो जुत्ते जोड़ी खरीदे ते दो पर्स खरीदे करा दी ही, ते जुत्तेआं गी में मैच करने दा फैसला कीता। में खाली इक पर्स खरीदगी। जिसलै में घरै पुज्जी ते पता चलेआ कि दुकानदार ने इक पर्स दा पैसा लित्ता ऐ, कन्नै जुत्तेआं कन्नै दो आई गे हे। खैर, क्या ईश्वर मिगी मुफ्त पर्स देन कन्नै सीस देवा दा हा? क्या मूर्खतापूर्ण ईसाइयें दी तरह लगदा होंग? खैर, दिक्खो, ईश्वर दी परवाह। जानदे ओ, मिगी अतिरिक्त पर्स मिली गेआ, ओह् बी उ'नें मिगी मुफ्त देई दित्ता ऐ। धन्नवाद यीशु। मिगी गुदगुदी होआ दी ऐ। हालेलुया। नेईं नीच जीव, तू कार च वापस जा, तू गैस उप्पर पैसे खर्च कीते हन, उसी वापस लै, कि'यां कि तुस उपासक ओ, तुस उसदी उपासना करदे ओ। अपने हर कम्म दे जरिए तुस उस ईश्वर दी उपासना करदे ओ। आमीन। खैर, एह् उं'दी गलती ऐ, उसी मुड़ी के लेन दे लेई में कि'यां पैसे खर्च करां? हुन मिगी वक्त ते पैसा दोऐ बर्बाद करने होंगे उत्थै जान दे लेई। में पर्स मुड़ी के लेई गेई ते उस बंदे गी लोड़ी के गलाया, "क्या तुस जानदे ओ, में इ'नें दोआं दे बारे च गल्ल कीती ही ते दो जोड़ी जूतेआं दी, ते में इक दे पैसे दित्ते हे, इस करियै दूजा पर्स वापस करन आई आं।" उ'नें गलाया, "बड़ी हैरानी दी गल्ल ऐ, जानदे ओ, शायद कोई ऐसा होंग जेह्ड़ा इन्ना कीता होंग। में तुं'दी तारीफ करदा आं।" खैर, हुन होई सकदा ऐ मेरे बम्पर स्टिकर उप्पर इक मछली ते मेरी इक गर्दन दे चारां पासें ते इक क्रॉस, शायद कुसै दे लेई कोई मतलब होगा। चलो भी, में बेहतर उपदेशक आं ना तुं'दे अभिनय दी तुलना च, है ना? जानदे ओ मिगी? एह् सनेहा चंगा लगदा ऐ, कि'यां कि एह् मिगी यकीन ऐ कि तुसां चों कुछ गी उत्तेजित करगा। अस सौड़े रस्ते उप्पर चलन दे लेई, जेह्ड़ा जीवन आह्ले पासै जंदा ऐ, ते दूजा चौड़ा रस्ता जेह्ड़ा विनाश आह्ले पासै जंदा ऐ। दिक्खो, तुसां चौड़े रस्ते उप्पर शरीरिक समान दा सच्च सभां दे लेई व्यापक रस्ता ऐ। ओ, पर उसदी शांति च वृद्धि होआ दी ऐ, तुं'दा आनंद बधेआ करदा ऐ, तुं'दे उप्पर ज्यादा अनुग्रह होंग, तुस अपने जीवन च कामयाबियां बी दिखगे, कन्नै जिसलै शैतान कोल आंग ते तुसां च भरोसा पैदा होंग एह् गलान दा कि मेरे पिच्छे तो हटी जाओ, में यीशु दे नांऽ उप्पर तुं'दा विरोध करदा आं। ते तुं'दे गी करलाना बी निं पौंग। तुं'दे लगदा ऐ कि करलाने कन्नै शैतान डरदा ऐ? आह, आह, मेरे तो पिच्छे हटी जाओ शैतान, यीशु दे नांऽ उप्पर। जे तुस सपोदेशक 12:13 दिक्खो, शास्त्र वचन ते दूए भाग गी जेह्ड़ा गलांदा ऐ कि आज्ञाकारिता सारे चरित्रां दी जड़ ऐ। जानदे ओ असेंगी किस तरह धार्मिक चरित्र दा विकास कीता ऐ? स्हेई करियै, जदकि उसी करने गी त्यार निं होंदे। अस उसी करना निं चांह्दे। सच्चाई एह् ऐ कि जिसलै तुस ओह् करदे ओ जेह्ड़ा स्हेई ऐ ते तुस आहत करा दे ओ, एह्दा मतलब ऐ कि तुस बधा दे ओ। एह्दा मतलब तुस बधे करदे ओ। जे चंगा लगदा ऐ तां तुस पैह्ले तो ही उत्थे हो, इत्थे तुं'दे लेई परेशानियां निं ऐ। तुस उसदे लेई मृत ओ। पर जिसलै तुस इक चीज चांह्दे ओ ते ईश्वर दूई, ते उत्थे आई के मरी गेआ ऐ। इस करियै उत्थे थोड़ी पीड़ा, तकलीफ शरीर दे कन्नै चलदी रौंह्दी ऐ। इस करी जिसलै तुं'दे गी लगदा ऐ कि तुस कही सकदे ओ, "में बधे करदा हां, ईश्वर दा धन्नवाद, में बधे करदा हां, में बधे करदा हां। प्रभु दा धन्नवाद, में सचमुच बधे करदा हां। हालेलुया, में बधे करदा हां।" ते मिगी बड़ा चंगा लगदा ऐ जिसलै ओह् गलांदा ऐ, ईश्वर कन्नै आज्ञाकारिता अनुकूल करना ऐ अपने जीवन दी हर चीज गी जेह्ड़ी समायोजन तो बाह्र ऐ, ते इक चीज जेह्ड़ी संतुलन आनगी, चाहे ओह् वित्त हो, ओह् ऐ ईश्वर दे प्रति आज्ञाकारिता। मन्नी लो कि तुं'दी शादी परेशानी ऐ ते उसदे इक हिस्से ने तुं'दे गी परेशान करी छड़ेआ ऐ, कि'यां के मन्नी लो तुस औरत ओ ते जिस आदमी कन्नै तुसां ब्याह कीता ऐ, ओह् कदें बी तुं'दी तारीफ निं करदा, ते तुस तंग आई चुके ओ कि उसने इक बारी बी तुं'दी तारीफ निं कीती, ते ना ही ओह् तुं'दियां भावनावां दी कदर करदा ऐ, ते तुस हर बेल्लै उस तों नाखुश होंदे ओ, ते तुस प्रार्थना करदे ओ कि ईश्वर गलांदा ऐ, "ओह्दी तारीफ शुरू करो, प्रभु, तुं'दे गी गलतफहमी होई गेई ऐ।" मिगी तारीफ चाहिदी ऐ, में एहो जेहा निं करी सकदी, कि'यां कि एहो जेहा कि'यां करना चाहिदा? उसदे कन्नै मेरी तारीफ ही निं कीती। खैर, तुस जे बोओगे, ओही कटगे। जे तुस ईसाई ओ, घरै च ओ, अंदाजा लाओ, केह् मतलब, तुं'दे गी पैह्ले जाना ऐ। चलो, में गलाया, जे तुस ईसाई ओ, घरै च ओ, मतलब कि तुं'दे गी पैह्ले जाना होग। होई सकदा ऐ इक लम्बे वक्त दे लेई पैह्ले जाना पवै। जे तुस इसी नेईं करदे, लोकां तक रखदे ओ, तुस इसी करदे होए थकगे निं, कि'यां कि एही जे तुस ईश्वर दे लेई करदे ओ, ते ईश्वर हमेशा दिखदा ऐ। तुस इसी छिप्पी के करदे ओ, ते इनाम दिंदा ऐ खु'ल्ले च। निक्कियां-निक्कियां गल्लां च वफादार बनो। जानदे ओ, में चाहांगी कि तुस शुरू करो, तुस अपने विचारां तो शुरू करो। कि'यां कि 2 कुरिन्थियां 10:4-5 गलांदी ऐ, कि'यां कि असें दी लड़ाई दे हथियार शरीरिक नेईं, पर गढ़ों गी बी ढान दे लेई ईश्वर दे जरिए समर्थी हन। आयत 5 गलांदी ऐ, इस करियै अस कल्पनावां दा ते हर उच्ची गल्ल दा जेह्ड़ी ईश्वर दी पछान दे खलाफ उठदी ऐ, खंडन करदे आं ते हर भावना गी कैद करियै मसीह दा आज्ञाकारी बनाई दिंदे आं। मिगी अपने केई विचारां गी बंदी बनाना पेआ अज्ज सवेरे इत्थै आन दे लेई। खाली गल्लां, नासमझ गल्लां, तुं'दे गी पता ऐ, उसी रोकी देओ बाह्र। तुं'दा जीवन कदें बी जित्ती निं सकदा जे तुं'दा मन गड़बड़ ऐ। जे ओह् अश्लील साहित्य दा आदी ऐ, ओह् हर तरह दी अश्लील गल्लां दे बारे च ही निं सोचगे, ते ओह् तां प्रेयर लाइन च चले जांग। स्वतंत्र होन दे लेई तुस प्रार्थना करी सकदे ओ, करनी बी चाहिदी ऐ, पर पैह्ली चीज जेह्ड़ी करनी चाहिदी, ओह् ऐ अपने विचारां गी यीशु मसीह दी आज्ञाकारिता च बंदी बनाई लेओ। उसे कदें बी अपने क्रोध उप्पर काबू निं पांगे जे सारा समें बैठी के एही सोचगे कि फलां इंसान ने तुं'दे कन्नै कम्म कीता ऐ। तुस कदें बी आत्म दया कोलों निं भरी पांगे जे तुस बेही के एह् सोचगे कि तुं'दे कोल क्या नेईं ऐ। लोकी तुं'दे बारे च केह् करा करदे हन, तुं'दे गी मन उस पर लाना होग जेह्ड़ा तुं'दे कोल ऐ ते ईश्वर तुं'दे कन्नै किन्ने चंगे हन। एह् तुं'दे गी किन्नी शीश लब्भी ऐ, बगैरा बगैरा। अभद्र होन दे लेई माफी मंगो। बीमार दोस्त गी फोन करने दे लेई वक्त कड्ढो। जे उत्थै त्यारी ऐ, ईश्वर असेंगी पवित्र आत्मा दी त्यारी उप्पर ही नेतृत्व करदे हन। व्यस्त रौह्न दा ब्हाना बंद करो। तुस जे जानदे ही ओ कि मेरे लेई बेहद व्यस्तता इक उबाऊ ब्हाना ऐ, में बहुत ही तंग आई गेई आं एह् ब्हाना सुनी-सुनी के। दिक्खो, में आना चांह्दा हा, पर बड़ा व्यस्त हा। तुस एहो जेहा ना करो। जानदे ओ कि'यां? कि'यां कि अस ओही करदे आं जेह्ड़ा करने चांह्दे आं। खैर, में हर सवेरे ईश्वर दे कन्नै वक्त बिताना चांह्दा आं, पर में बड़ी व्यस्त आं। जरा अंदाजा लगाओ, तुस कदें बी अपना शेड्यूल बदलने दी लोड़ निं कीती, कि'यां कि जे ईश्वर दे लेई तुस व्यस्त ओ, ते किश बी तुं'दे कम्म आने आह्ला निं ऐ। हालेलुया। शिकायत ना करो, असंतुष्ट ना रवो। पक्का करो कि जिसलै बी ईश्वर तुं'दे गी मौका दे, अपना वक्त उसी देओ। में क्हानी सुनांदी आं। इस हफ्ते कटी असां दे परिवार च में अपनी मां गी बदली करना जा दी ही असिस्टेड लिविंग अपार्टमेंट तो हैल्थ केयर फैसिलिटी च, जित्थै ओह् रौंह्दी ही। ते पिछले हफ्ते अस उसी बदली कीता हा उं'दे अपार्टमेंट तो हैल्थ केयर फैसिलिटी च। ते में चांह्दी ही कि उ'नें गी किश चंगियां चीजां देवां, उपहार उ'नें दे लेई लंबे वक्त दी भाशा ही। इस करियै में सोचेआ कि उं'दा बदलाव सौखा होई जांग। एह् करना इन्ना सौखा निं हा ते अस किश सोह्नियां चीजां लित्तियां। असें इक नया चैस्ट खरीदेआ, इक नाइट स्टैंड ते इक नोआ टीवी ते कुछ नाइट गाउन्स जियां चीजां खरीदियां ते स्थापत करी दित्तियां। उ'नें गी इस तरह मसूस होआ कि ओह् कुदरत दी रानी ऐ। खैर, उं'दे अपार्टमेंट दा होर फर्नीचर जेह्ड़ा उं'दे रूम दे मताबक निं हा, जित्थै ओह् आ दी ही, हाल्ले बी चंगा फर्नीचर ऐ, ते में उसी गलाया कि में उसी रख सकदी आं। ते ओह्दा पति कदें-कदें ईबे उप्पर चीजां बेचने जां अखबारां दे जरिए एहो जिहियां चीजां दा सौदा करदे हे। ते में उ'नें गी गलाया कि एह् फर्नीचर लेई लो, तुस इसी बेची सकदे ओ, दिक्खो तुसां गी केह् हासल होई सकदा ऐ। इस बिच इक नर्स ही, इक छोटी नर्स जेह्ड़ी उत्थै कम्म करदी ही हैल्थ केयर सैंटर च। ओह् मेरी मां कन्नै बड़ी घुली मिली गेई ही। ते जानदे ओ कि मेरी मां जावा दी ही ते में मां गी पुच्छेआ कि क्या ओह् फर्नीचर बेचना चांह्दी ऐ? तां मेरी बेटी ने नर्स दा नंबर लेइयै उसी फोन लगाया। इस प्रक्रिया दे दौरान ओह् आखा दी ही, "ओ आहो, में सचमुच अपना बैडरूम सैट करना चांह्दी आं। ओह् मिगी कोने आह्ला एंटरटेनमेंट कैबिनेट चाहिदा ऐ।" ते मेरी कुड़ी ने दस्सेआ कि ओह् उसदे लेई केह् करना चांह्दे हन। उ'न्नै गलाया, "ठीक ऐ।" फिरी गलाया, "इन्ना पैसा कट्ठे करन च उसी किश हफ्ते लगगे, ते थोह्ड़ा जेहा पैसा में इस हफ्ते देई देंगी। में इक ईमानदार कुड़ी आं, थोह्ड़ा होर अगले हफ्ते देई देंगी। क्या उसी मेरे लेई थोह्ड़ी देर रोकी सकगे?" तां मेरी बेटी ने गलाया, "आहो, कि'यां नेईं, में करी सकदी आं एह्, पर अस उसी किश दिन ही रोकी सकदे हां।" ते उसने गलाया, "में भरपूर कोशश करगी, मिगी सचमुच ओही चाहिदा ऐ।" ते जिसलै मेरी बेटी ने मिगी फोन कीते, सब दस्सेआ, मेरा मतलब, इन्ना समझने दे लेई बहुती ज्यादा प्रतिभा दी लोड़ होंदी ऐ। मेरे विचार कन्नै उसी पैह्ले तो ही पता हा। में खाल्ली गलाया, "खैर, लब्भी लोआई के कि एह् अस उसी देई सकदे आं।" जानदे ओ, एहो जेहा नेईं ऐ, अस एहो जे हालातां च निं हे। अस एहो जे हालत च निं हे जित्थै असेंगी उन्ना किश पैसें दे कन्नै किश बड़ा हासल होने आह्ला हा। पर में अपनी बेटी गी गलाया कि में तेरे हवाले करी दित्ता ऐ, हुन तेरा फैसला होना चाहिदा ऐ कि तुगी केह् करना ऐ। मिगी एहो जेहा निं लग्गेआ कि ओह् मिगी उस तो लेई के अपना फैसला थोपना चाहिदा ऐ। खैर, उसी बी पता हा कि उसने अपने पति गी फोन कीता ते उसने गलाया, "आहो, अस उसी देई देंगे।" मेरी बेटी ने मुड़ी के उसी दस्सेआ कि अस एह् तेकी देवा दे हन, तुं'दे गी पता होना चाहिदा ऐ। बहरहाल, इस गल्ल ने उस लड़की दा म्हीना, साल, दिन बनाई दित्ता। मेरा मतलब, लोकां गी चीजें देन दी आदत निं ऐ। खैर, इस गल्ल दा तुं'दे गी पता ऐ। ओह् जानदी ही में कौन हा। ओह् मेरी मां दे अपार्टमेंट च जाई सकदी ही। मेरी मां, मेरा मतलब, मेरे चिन्ह वालपेपर दी हर जगह उप्पर ऐ ते पत्रिकावां च ओह् काफी किश कट्टी लैंदी ऐ। ओह् कागज रेफ्रिजरेटर जेही हर जगह उप्पर नजर आंदे हन ते तुं'दे गी पता ऐ कि एह् सारा किश ओह् इक तरफ दी अतिरिक्त कामिच्छा ही उसदे लेई एह् दिक्खना कि अस केह् हां। हुन असली मुद्दा तुस जानदे ओ, असेंगी नंद लब्भा। में, क्या ओही, एह् चंगी गल्ल ऐ? में चांह्दी आं कि तुस एह् सनेहा पढ़ो। मेरी बेटी बाद च मेरी मां गी दिक्खन गेई, ओह् कुड़ी बी मां गी दिक्खन उत्थै आई ही। जरा सोचो, ईश्वर किहो जेहा ऐ, ताज्जुब निं होंदा? उसने मेरी बेटी गी गलाया, मेरी कुड़ी ने उसदा संदेश बनाई के मिगी भेजेआ, "परिवार जिसगी अस फर्नीचर देवा दे आं, हाल ही च एरिज़ोना तो इत्थै बदली होया ऐ ते अपने मां-प्यो दे कन्नै, कि'यां कि उसदा पंज बैडरूम दा फ्लैट जली के खाक होई गेआ हा। मिगी लग्गा दा हा उं'दा बीमा निं हा, कि'यां कि उसने गलाया कि ओह् तिनके तो शुरू करे करदे हन।" ते मेरी बेटी ने इ'यां ही लिखेआ, "वाओ, तिन्न हैरानी आह्ले नशान।" ते में सोचेआ कि असां एह् मौका खोई दित्ता होंदा, असां बहुती असानी कन्नै ओह् मौका गवाई दित्ता होंदा। ते आहो, जे असां उसी बेचेआ होंदा ते किश रपेऽ मिले होंदे। पर जानदे ओ कि ईश्वर केई तरीकें कन्नै आपे संसार गी उम्मीद तो ज्यादा दिंदा ऐ, जिन्ना अस आपे निं पाई सकदे। ते असां गी उ'यां ही करना चाहिदा जि'यां ओह् गलांदा ऐ, ते तदों तुं'दे गी हासल होंग आनंद ते शांति ते स्पष्ट विवेक बगैरा बगैरा, जेह्ड़ा इस कन्नै चलदा ऐ। मेरा आशीर्वाद ऐ कि तुस ज्यादा जानो निक्कियां-निक्कियां गल्लां गी, कि'यां कि मेरे ख्याल कन्नै, में निं जानदी कि ईश्वर दी नजर च निक्कियां चीजां जां बड़ियां चीजां होंदियां न। खाल्ली ते खाल्ली चीजां होंदियां हन बस। ते मेरे विचार कन्नै ईश्वर दी आज्ञा मन ओह् फर्नीचर कुड़ी गी देना। ते ध्यान रक्खो कि एह् कोई आदेश निं हा, एह् खाल्ली इक मौका हा। खाल्ली इक मौका। पता ऐ, बाइबल गलतियां 6:10 च गलांदी ऐ, इस करियै जित्थै मौका लब्भे, अस सभा कन्नै भलाई करिए, खास करियै विश्वासी भावां दे कन्नै। इ'यां ते एह् खाल्ली इक मौका हा। असां कोल किन्ने बारी मौके आंदे हन जि'नें गी खाल्ली इस निकली जाने दिंदे आं। जानदे ओ अस केह् जाने दिंदे आं? मता आनंद, मती शांति, मती शक्ति शतान उप्पर, मता अधिकार, है ना? कि'यां के मती आज्ञाकारी तुरंत, शीघ्र ते बेहद आज्ञाकारी, जि'यां कि अस हां, दुश्मन दे खलाफ असेंगी घट्ट तो घट्ट परेशानी होंग। ओह् तुं'दे खलाफ आवा दा ऐ। में कदें निं दसदी कि शतान तुं'दे खलाफ आंग, ओह् तुं'दे खलाफ आगा। एह् में दस्सी सकदी आं, पर सफल निं होंग लंबे समें तक, कि'यां कि ईश्वर स्वर्गदूतां गी तुं'दा भार देई दिंगा, तुं'दे बचाव ते सुरक्षा दा, तुं'दी आज्ञाकारिता ते सेवावां दे लेई। ओह् तुं'दा बचाव ते तुं'दी सुरक्षा पूरी जिम्मेदारी ने करदा ऐ। आमीन ते आमीन, आमीन। ईश्वर दा आज्ञाकारी होना द्वार ऐ बेहतरीन जीवन दा, जेह्ड़ा तुं'दे गी मिली सकदा ऐ। एह् सब तो समझदारी दी गल्ल ऐ जो तुस करी सकदे ओ। एह् सब तो सौखा तरीका ऐ शताने उप्पर जित्त पाने दा। बाइबल गलांदी ऐ, "अपने गी उसी समर्पित करी देओ, जे अस ईश्वर गी समर्पित निं हुंदे। में चांह्गी कि इस विशे च कुछ होर ज्यादा जानो। में चांह्दी आं कि तुस जानो कि तुसां च शतान उप्पर अधिकार पाने दी शक्ति ऐ, तुं'दी आत्मा दा दुश्मन, जेह्ड़ा तुं'दे गी भला करने ते रोकदा ऐ। आखदे ओ जिन्ना कि इकसाथ करन दी लोड़ नेईं। तुस अधिकारिक व्यक्ति ओ ते तुं'दे गी उसी कार्यरत करना आना चाहिदा ऐ। इस करियै इन्हां शिक्षावां गी पाओ ते उन्हां गी अपने जीवन च कम्म करन देओ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।